वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। कुरु मे देवो मम विघ्नं सुकार्य सुसंपन्नः। गोपाल कृष्ण भगवान की जय। पंढरीनाथ महाराज की। अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी। माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय। बोलो सेवालाल महाराज की। तो नाहक मारू सगुणा माओ हवे। आजो, आजो भरोसण माओ हवे। पगु पडूचु बुद्धि दे जाए। ए भरोसण माओ हवे। ओ नाहक मारू माओरेरी माओ। अरे मेरे भाई। आजो, आजो रेणुका माओ। मातो टेकूचु ध्यान देजो। ए लगी वाळी माओ वे। बोलो सेवालाल महाराज की। आजो, आजो बासरेरी माओ वे। ओ नाहक मारू सरस्वती माओ वे। खोळो मांडूचु दर्शन देजो। ए जगे वाळी माओ वे। प्यारे सज्जनो, प्रार्थना। कदी छेनी झुक जेरी गाडी रुक, कदी मुंडी झुक। ए वा भाई वा। हो, हो, हो। कत सुख छ? सुख छ कत दुनियार माई? सुखेर कोई दिटे छा? सुखेर झेंडीर माई कोई बेटे छा? छेनी सुख। जत सुख छ वत दुख छ, जत दुख छ वत सुख छ। इंदेर दोयरो सांगड आंगेतीज बांधतो आयो छ। करताणी सुख एक को, तुकोबाराया को। सुखासाठी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ. मग तू अवघाची सुखरूप होसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी. ऊ सुख छ। सुख आत देखेती मळच काई? सुख आत मळेनी बाबा, संतेर वाटेती सुख मळच। झाडू संताचिया मार्ग, झाडू संताचिया मार्ग, आडरानी भरले जग। करताणी दुसरो पुरावो आपणेन मळेनी। कती छेनी सुख, कती गाडी रुक, कती मुंडी झुक। गरीबेरी दशा राणीन पूछो। अरे गरीबेर काई दशा राणीन काई कळेवाळो छ? कळेनी। गरीबेर दशा गरीबेनच मालम छ। करताणी गरीबी दशा राणीन देवेरी लीला साधु। तिन्ही काळ देखो भूत वर्त रोको, तिसरेन मोको। भविष्य काळेन लगाव पूछो। देवेरी लीला साधून पूछो लख जमानो। अरे तिन्ही काळ भूत भविष्य वर्तमान। अरे भूतकाळ चलो गो, वर्तमानेम छा, मुणांग भविष्य आयवाळो छे। भविष्य काळेन लगाव कूचो। देवेरी लीला साधून। जेरो जको जो तो हानू कुकन रोतो जर केन पचो। केणो ऊ मारो रे जायो। देवेरी लीला साधू। देवेरी लीला साधून। देवेरी लीला साधून। करताणी सारी काही वासना बेफाम डगरी हुई छ, धोपट रस्ताती जारी हुई छ। शेवट वन आवरे सारू, वन कंट्रोल करे सारू, संत समागमे धरावे आवडी, करावे तातडी परमार्थाची। जना संत समागमेम जावानी वोते लगू वासना आपणे कंट्रोल वेनी प्यारे सज्जनो। करताणी बिगड़गी वासना आवरोनी, हम बिगड़े तम सदरोनी। बिगड़गी वासना आवरोनी, हम बिगड़े तम। लारेर एक एक भजनेर आठवण आवच सज्जनो हो। तारीख 7/10/85 लसणवाडी, जना लसणवाडीर एक प्रोग्राम हुयो, अन ऊज भजन तारीख 10/4/89 आकाशवाणीती सुद्धा प्रसिद्ध हुयो। तो मन ई केर छ, बिगड़गी वासना आवरोनी, हम बिगड़े तम। बिगड़गी वासना आवरोनी, हम बिगड़े तम सदरोनी। रावणेर कुळे माई विभीषण मोटो। घरेर करोडपती लार कोनी दीटो। आवडा मोठो रावण, आवडा मोठो रावण, जेरे कन सोनेर सारी लंका, लाख छोरा, 1.25 लाख पोत, आवडी मोठ जायदाद, एक काळेर माई निवडेर जर विये तो जात्या एकले घरेती निवडन आ जाय वाळो रे। लाख छत्यार 1.25 लाख पोत, आवडा मोठो मनक्या आयो रामेर चरण पग धोरोनी। बिगड़गी वासना आवरोनी। चंद्रेर किरणेन चकोरेर धावा। पाणी पाड मेघराया जीवेन विसावा। बोल भाई बोल। बेटो काबजो शरीरेन आवरोनी। बिगड़गी वासना आवरोनी। चकोरेन गरज चंद्रेर छ। चकोरेन गरज चंद्रेर छ अन मिटकीन गरज डबरार छ। चंद्रेर पाणी पडेनी, वते लगू चकोर पाणी पियेनी, अन मिटकी डबरार माई जते लगू डबरार माई रेनी, वते लगू मिटकी बच सकेनी। जते लगू डबराम रच, वते लगू मिटकी बचच। करताणी चंद्रेर किरणेन चकोरेर धावा, पाणी पाड मेघराया जीवेन विसावा, बेटो काबजो शरीरेन आवरोनी। असे प्रकारेर जना जीव आपणो इंद्रिय विय, तो वरो काई वाटचाल ठीक छ। करतानी बेटो काबजो शरीरेन आवरो, बिगड़गी वासना आवरो। शाकाहारी खाणो पीणो, धर्मेती रेणो, साधुर संगतेमा रामरस पीणो। संसारेर भवताप हारो नी, बिगड़गी वासना आवरो। आहार तैसी बुद्धि, आहार तैसी बुद्धि, पाणी तैसी वाणी। जसो खाया वसो दिमाग र, जसो पाणी पिया वस वाणी रच। एक एक लोटा पाणी पियो, एक भांडा पाणी पियो, काई फरक पडेवाळो छेनी। पण एक गिलासेती दी गिलास दुसरो पाणी जर पीलदे, दुसरो पाणी जर पीलदे, तो मन काई समजो छो, मन काई जाणे। अरे हाव रे, तोन जाणज मेले छा नी, तोन काई जाणेवाळ छा। आजेती क ठेटेती तोन जाणे हुए छा, आज काई जाणेर गरज छेनी। प्यारे सज्जन हो, अनुभव केरो, अनुभवेती केरो उमा ख्याले माई रे दो। दूत संदेश जान घर घर के दो। अभिमानेती जीवन बिगड़गी वासना। बिगड़गी वासना। बिगड़गी वासना। हो, हो, हो। प्यारे सज्जनो, शेवट शेवट, भजनेन बरेच वेळ वेगो। शेवट मुणांगारो फोटोग्राफी वाळो बी कटाळो नाव, बेटे जकोण सुद्धा कटाळो नाव। शेवट खरे लारे खोटेन किंमत छ का ओर आसरेर माई, ओर आसरेर माई बचरो छ। खरे लारे खोटेन वरम छ र, आचो रेणु जगेमा सरम छ। खरे लारे खोटेन वरम छ र, जगेना सरम छ। घडी ई आन पडगी, घडी ई आन पडगी। खरे लारे खोटेन वरम छ, आचो रेणो जगेमा सरम। खरे लारे खोटेन वरम छ। अरे सारी समाजेर माई से नकटेरोज बजार, ओर माई एकलो नाकेवाळो जर हुबरेगो तो बणच कानू? बणेनी। जगेर माई आचो रेणो शरमेर बाब छ। पण शेवटी जर जर पार विये तो नेकेतीच रेरो। लोक भली काई केद, आपणेन काई वरो केणो छेनी। करतानी खरे लारे खोटेन वरम, रेणो जगेमा शरम। खरे लारे खोटेन वरम। दूर वेगी नीती निजाईती। नेक जारेर वेरी फजिती। जत देख वत से गरम छ, जगेमा शरम। खरे लारे खोटेन वरम। हा, अरे गाडी लार नळिया बी पंढरपूर जारो छ नी। खरे लार खोटो वक जारो छ। करतानी दूर वेगी नीती निजाईती। नेक जारेर वेरी फजिती। बोल, बोल, बोल। जत देख वत से गरम छ र, आचो रेणो जगे। खरे लारे खोटेन वरम। से धर्मेर बणगो काला। लबाडेर वेरो बोलबाला। जत वत बदी बेधरम। खरे लारे खोटे नाव रमछ र, आसो रेणो जगेमा। कति देखो से धर्मेर बणगो काला, कोई एक तंत्र पकड़तानी, एक रस्ता पकड़तानी, कोई गर्वेती, कोई केनी के गर्व से कहो हम हिंदू है। हनु कोई जेरे पेटेर माई अभिमान छ, उ शेवट सत्य लार, सत्येर जो कसोटी पकड़न रच, उ शेवट तरन जावच। निकाण हम काई करेचा? नावेर दोरी जडेन बांध मेलेचा, नावेर दोरी जडेन बांध मेलेचा, अन आपण नावेर चाटू हाकारेचा। कसेन जावच म्हणागू? दोरी छोडनी लार जडे परेर, खुटा परेर। जतेलुगु दोरी छुटेनी, वतेलुगु नाव मुणांग जाईनी। आपण बांध मेलेचा अन उ चाटू मारते डगरे हिंडाचा। जाईनी, नाव पर सरकेजनी नी पाणीमा। दोरी छोडनाक, मुणांग जायची। से धर्मेर बणगो काला। लबाडेर वेरो बोलबाला। जत वत बदी बेधरम। खरे लारे खोटे नाव रम। वेगो कठीण हारी हिम्मत। कुण कर खरेरी किंमत? लागो भोगणो फूटो करम। खरे लारे खोटे नाव रम। ए बोलो, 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 बोलो। खरे लारे खोटे नाव रमछ र, आसो रेणो जगेमा। ए मत सोचो आगाऊर काळ। खरे लार कसोटीरी झळ। केरो उमासे ठालो भरम। खरे लार खोटे नाव रम। करताणी मत सोचो आगाऊर काळ, मत सोचो आगाऊर काळ, खरे लार कसोटीर झाळ। अरे खरेन खरो करे सारू एकांदी पडदार ऊपर एकांदी ड्रामा करच, एकांदी स्टेज ऊपर ड्रामा करच, राजा हरिचंद्र बण जावच, कानेमा कुंडळ घालच, राजभूषण पेरलच, हातेर माई भगवा कपडा लेताणी जना हरिचंद्र राजवाडेर माई बेसच। जना लोक रेन कच, वा, वा, वा। काई पार्ट लिदो भा राजा हरिचंद्र, सेम राजा हरिचंद्र। अरे ऊ खाली पडदार ऊपर व जना आवडा काई ओरो सजावट करच, जना लोक वोन वा वा करच। पण खरोज सत्यशील राजा हरिचंद्र जर वेर विये तो ओर सारू काई न करणो लाग आपणेन। ऊ तो पडदा सारू करच डामडोल सारी। कानेर माई कुंडळ घालच, राज पोशाख पेरलच, लोकुर माई जातानी उपन्यास दच। पण ऊ खाली ड्रामा छ, ओ ड्रामा सारू आवडा काई भूषण करणो लागच। अन सच्चोच हरिचंद्र जर वेर विये तो काई न करणो लागे। करताणी, करताणी, नीति धर्म कोई छोड़ो मत रे, आखेर कुण तोन वाली छ। नीति धर्म कोई छोड़ो मत रे। नीति धर्म कोई छोड़ो मत रे। नीति धर्म कोई छोड़ो मत रे। ए छोरा, धर्मो रक्षति रक्षितः, धर्मो रक्षति रक्षितः। तू धर्मेन पोसेची, जना धर्म तोन पोसच। तू धर्मेर माथे पर लात मेलेची, पछ ऊ आपणेन रक्षण करिये रे? करिये भिया? करेनी, करेनी। धर्मो रक्षति रक्षितः। नीति धर्म कोई छोड़ो मत, नीति धर्म कोई छोड़ो। करे रोवतो कर भलाई, नफरत वेळ गमाव। नाना छंदेर जोग जगाव, ठाली वृत्ती रमाव। कची कळीन कोई तोड़ो मत रे। नीति धर्म कोई छोड़ो। ए भिया, करे रोवतो कर भलाई, नफरत वेळ गमाव, नाना छंदेर जोग जगाव, ठाली वृत्ती जगाव। करेर विय तो कर, निकाण मत कर। हरी हरी बोला, ना तरी बोला, व्यर्थ गलबला करू नका। बोलेर विय तो बोल, शेवट लफडार माई मत जो। करताणी कची कळीन कोई तोड़ो मत रे। नीति धर्म कोई छोड़ो। धर्मेर बाजू हाणी वेगी, कथा काळ नेमीरी। मारो धडको कपी पवन सुत, जीवन वे कामीरी। कुसंगतेती नातो जोड़ो मत रे। नीति धर्म कोई छोड़ो मत रे। ए जना पवन सूत, जना द्रोणाचलेर ऊपर वाली लेन गो, द्रोणागिरीर ऊपर वाली लेन गो, जना वो मारुतीरायन अडायवाळो काळ नेमी अडा नाखो, जेणे करून वतरो वाली होटो आवणो कोनी, लक्ष्मण बचणो कोनी। असे प्रकारेती साधु भूषण लेताणी काळ नेमी राक्षस वाटे पर बेसगो। पण शेवट पवन सूत धडकेती वरो बेफजिती करनाको। करताणी कुसंगतेती नातो जोड़ो। नीति धर्म कोई छोड़ो। कण कण में प्रभु राम समायो, जेरी लीला सरेनी। अरे भाई वाह। मोह काम क्रोध जीव भरागो, नैया कदी तरेनी। वाह, वाह, वाह। दूध माटेर कोई फोड़ो मत रे। नीति धर्म कोई छोड़ो। हाँ। आहो, कण कण में प्रभु राम समायो, जेरी लीला सरेनी। मोह काम क्रोध जीव भरागो, नैया पार तरेनी। तरी एक जीवेर माई काम क्रोध गच भरन बेटो छ, नैया तरच नाव छ, हेटेती वेद पडगे, पार जाव छ, पाणी भरा जाव छ न शेवट डूब जाव छ। करताणी दूध माटेर कोई फोड़ो, नीति धर्म कोई छोड़ो। ए नीति धर्म कोई, नीति धर्म कोई छोड़ो। धर्म तार, धर्मच मार, वेद पुराणेरो लेखो। दास उमारो विचार साचो, उठ आळसी देखो। नातो ईश्वरेती तोडो मत र। ए नीति धर्म कोई छोडो। धर्मच तार, धर्मच मार, वेद पुराणेरो लेखो। धर्मच तारच भिया, धर्मच एक दन मारच, हनो साधु संत कच, वेद कच। अत्रातीच कोनी भागो, अत्रातीच कोनी भागो। काळेर मुंडेर माई जाताणी सपनेर माई बेसाचा, काळ एक दन खायवाळो छ, का बचेवाळ छा आपण? काळेर तळा केरी माहिती? काळ खायवाळो छ। करताणी धीरे धीरे दरियारी लाट आव, दूध मत घालो सापेन काट खाव। धीरे धीरे दरियारी लाट आव, दूध मत घालो सापेन। काट कोनी खाव बे। थोडेच नी। व्यसनेन मोकाट करदाचा। व्यसन आपण आचो करिये रे। गोपाल जी की। बणेवाळो छेनी, नाटक बणेवाळो छेनी। धीरे धीरे दरियारी लाट आव, पाप मत घालो। धीरे धीरे दरियारी लाट आव, दूध मत घालो सापेन। मन इंद्रियेरो राज वेगो। कती जाताणी न दिया दगो। जिम वाट सरू जावा, जिम वाट जावा। धीरे धीरे दरियारी लाट आवा। हा, मन इंद्रियेरो राजा वेगो। मन इंद्रियेरो राजा वेगो। मन जेवढी जावच, ओवढी इंद्रियेन ले जावच। जना कबीरदास को, मन गया तो जाने दे, मत जाने दे शरीर, ना खेंचे कमान तो कहाँ लगेंगे तीर। मन भली जाय दे, पण इंद्रिय तार ताबेम रकाड। पण हम मने लारी इंद्रियन जाय दाचा, जना हमार आचो करेनी। करताणी मन इंद्रियेरो राज वेगो। कती जाताणी न दिय दगो। जिम वाट सरू जाव, जिम वाट जाव। हो, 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 हो। जेवढी वाट सरू जावच, ओवढीच वाट जावच। जंगलेर माई खडे माईनी जाओ, आंग आंग वाट जावच, आंग आंग वाट सरू जावच, लार लार वाट वे जावच। जो मन जेवढी जेवढी जावच, ओवढी ओवढी इंद्रियन मत जाय दो बाबा, धोको खावच। सापेन कतरा बी दूध घालो, एक दन साप काट खावच। धीरे धीरे दरियारी लाट आव। धीरे धीरे दरियारी लाट। मन बुद्धि रोई प्रधान छ। मानो तो जीव वरो नादान छ। जत जागा नेमच ओत खाट जाव। धीरे धीरे दरियारी लाट आव, मत घालो। हा, मन बुद्धिरो प्रधान छ, ओरो सत्ता देखरेखे वाळो छ ऊ। जरा मानो तो ठीक छ, निकाण एक दन खड्डार माई धकेल दच। अरे, जेवढी एक मर्दारो खाट छ, ओन पाडेवाळो जेवढी जावच, ओर खेते सामू ओवढी ऊ खाट जावच। का पाडेवाळो एकडी जावच न खाट एकडी जावच? जायनी। जेवढी मनक्या जावच, ओवढीच खाट जावच। जत जागा नेमच ओत खाट जाव। धीरे धीरे दरियारी लाट। क्षणिक सुख इंद्रिय तारो। ओरे लर राजा रंक हारो। जत मार चापट ओत राट याव। धीरे धीरे दरियारी लाट, दूध मत घालो। मनुष्य रच वतलगु सुख। सोचो तम कती भी, जतेलगु विषय छ वतलगु सुख। विषय संपगो, सुख संपगो। ऊज गती छ। क्षणिक सुख इंद्रिय तारो, ओरे लार राजा रंक हारो। आपणच कोनी, मोठे मोठे हारगे, आपण काई गती छेनी। अरे अत्रातीच कोनी भाग, जत मारे चापट वत राट आव। धीरे धीरे दरियारी लाट आव। मत फसो अंग दिय दगो। अनुभवेर बोल उमा केगो। धीरे धीरे आयुष तारी चाट जा। धीरे धीरे दरियारी लाट। हो, सारे सज्जनो, शेरो सेन प्रार्थना करतो हुयो शेवट वाणीन विराम दूचू असो जाहीर करतानी। नदी नाला चले गे आटने, कुया मारे बेटेन रे। ए वाह भाई वाह। नदी नाला चले गे आटने। ए नदी नाला चले गे आटने। नदी नाला चले गे आटने। ए अंग पाच चुते नी रे काई। थेंबे थेंबे ती आटरो लोई। छेनी समर्थ केती भेटेन। ए नदी नाला चले गे आटने। ए अंग पाच चुते नी रे काई। थेंबे थेंबे ती आटरो लोई। छेनी समर्थ केनी भेटेन। नदी नाला चले गे आटन हो। हो, अरे काल वेतो आज छेनी, आज छा सवार छेनी, आसा आओ मुणांग काळमान चालतो आरोच सज्जनो। शेवट एक एक दन कमी वेते आरेच, आयुष्य कम कन आरोच, करतानी कमी वेगो विचार वैभव। थर थर करे लागो जीव। वेळ कमी मंजिल गाठेन। नदी नाला चले गे आटन हो। ए कमी वेगो विचार वैभव। थर थर करे लागो जीव। वेळ कमी मंजिल गाठेन। नदी नाला चले गे आटन। जु जु आयुष्य मुणांग पडतो जावच, वसो वसो विचारेरो वेग बी कमी वेतो जावच। अशे प्रकारे शेवट मन ई केर छ, वेगो जको आचो वेगो सारी। अरे भाई वाह। पण फिकिर यांग रेयेरी। बोल, बोल, बोल। दुःख बीमारी पडी वाटेन। नदी नाला चले गे आटन हो। ए वेगो जको आचो वेगो सारी। अरे भाई वाह। पण फिकिर अंगरेरी। हा, हा, हा। लार वेगो जकोण बहुत आछो वेगो। पण मुणांगेर काई छ, कुणसो दन काई छ को, कौन दिवस येतो कैसा कोण जाणितो। काई वच को करतानी दुःख बीमारी पडी वाटेन। नदी नाला चले गे आटन। ए दास उमाया जननी तारो। मांगू छु भीख तारे नामेरो। बोल भाई बोल। उरगो जीव कंठ दाटेन। नदी नाला चले गे आटन। आसो जीवन सारी वैभव शेवट किनारे पर आन पड़गो। करतानी भगवानेन हाक मारा का भगवान, तारे बिगर गत्यंतर छेनी। पडो जेमा दे दे मन जागर कनया, परकेरी मन डर लाग। पडो जेमा दे दे मन जागर कनया, परकेरी मन। आसरे मा दे दे मन जागर कनया। पडो जेमा दे दे मन जागर कनया, परकेरी मन। सावळी मूरत तारी, नैना झुरत मारी। अरे भाई वाह। लागेनी निंद घेरी, दचक उठू छु भारी। बोल भाई बोल। जीवडान लगाली हूँ आगर कनया। अन पडो जेमा दे दे मन जागर कनया, परकेरी मन। हा, ते गवळण रेन कन्हैयान कच, कन्हैया, शेवट हम परकेर छा, हम सासरवासी छा, पण शेवट हमनेन छंद तारो छ। सावळी मूरत तारी, नैना झुरच मारी, लागेनी निंद घेरी, दचक उठू छु भारी। गवळण रेन कच, शेवट हम बी कचा। गवळण कच न हम बी कचा। जीवडान लगाली हूँ आगर कनया। आसरे मा दे दे मन जागर कनया। जीवडा नाजुक मारो, आसरो दे कन तारो। घरधणी रूठो वेरो, प्राण नाखे म उरो। मारे जीवडान लाग जाए डागर के। पडो जेमा दे दे मन जागर। ए कन्हैया, जीवडा नाजुक मारो, आसरो दे कन तारो। अब म ज कोनी, लार तारा आसरे मा रेच लोक, करतानी हम भी तारा आसरे मा राचा, लेकिन तू हमेर ऊपर दया माया जर न करी, मारे जीवडान लाग जाए डागर के। अन पडो जेमा दे दे मन जागर कनया, परकेरी मन। देखन जगेरी रीत, तोती म लगाई प्रीत। अरे भाई वाह। करिया मत कर हित, तारे पगे कन जित। तार मोहेरो काट खादो नागर के। हो, हो, हो। देखन जगेरी रीत, लोक जग तार कन आये करतानी हम आयेचा, गवळणे कच। गवळणे कच, लोक आये करतानी हम आयेचा, शेवट हमार जीत, ई जीत करेर छ या न करेर छ तारे हात छ। पण शेवट कन्हैया, तार मोहेरो काट खादो नागर के। आसरे मा दे दे मन जागर। श्याम सुंदर यारी मंजुळ बासरी तारी। अरे भाई वाह। कर लीदो चित चोरी मारो कन्हैया हरी। वाह, वाह, वाह। केरो उमा तो ओती कोनी भागर कन। पाडोसे मा देद मन जागर कन या परकेरी मन। श्याम सुंदर हरी मंजुळ बासरी तारी। सुंदर तू हमारोज कोनी, सारी दुनियारो सुंदर तू। करताणी शेवट कर लीधो चित्त चोरी मारो कन्हैया हरी। शेवट प्रार्थना करतो हुई कुचुक भगवान, केरो उमा तोती कोनी भागर कन। पाडोसे मा देद मन जागर कन। हो, विनंती करूचु रे प्रभु गिरधारी, भारते माई करद तू फेरी, भूत भविष्य नाच नचारी, का निंद तोन आवरीच घेरी, अन आव तोन आणोला। दयाळू तोन आणोला। ए आजो दयाळू तू जल्दी आजो, मंदिरे माई घंटा वजाजो, सुते जेरी निंद जगाजो, नगरवासीन तू ज्ञान सिकाजो, अन गौधने प तारी दया ए रे। दयाळू तोन आणोला। गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ महाराज की, बोलो जी भाई सब संतन की, सनातन धर्म की जय हो, जय हो। आरती करे, आरती करे। जय जय सतगुरु दीन दयाल, दरस से हरस भयो। जय जय सतगुरु दीन दयाल, दरस से हरस भयो। जय जय सतगुरु दीन दयाल। लाखों जन्म करे पुन जाके, तब पायो हो महाराज। धन्य भये हम आज मिले तुम, धन्य भये हम आज मिले तुम, सिद्ध भयो सब काज, दरस से हरस भयो। जय जय सतगुरु। टूट गयो अज्ञान अंधेरा, छायो बोध प्रकाश। रूप तुम्हारा नजरों में भयो, रूप तुम्हारा नजरों में भयो, पाप भयो सब नाश, दरस से हरस भयो। किस विध महिमा गाऊं तुम्हारी, बाणी न पहुंचे जाय। ए तन मन धन से करूं आरती, तन मन धन से करूं आरती, हृदय बीच बसाय, दरस से हरस भयो। जय जय सतगुरु। 14 भुवन प्रकाश तुम्हारा, ध्वजा कड़ी 14। स्वर्ग मृत्यु पाताळ दिवसे, स्वर्ग मृत्यु पाताळ दिवसे, तुम ही हो उतराम, दरस से हरस भयो। जय जय सतगुरु। जय जय सतगुरु दीन दयाल, दरस से। ये ये तन चालते की बाते, सदा तो ए तार सदा उजिया। तुकड्या दास धर्स का भूका, तुकड्या दास धर्स का भूका, ये पद हरदम पाय, दरस से हरस भयो। जय जय सद्गुरु दीन दयाल, दरस से हरस भयो। जय जय सद्गुरु दीन दयाल, दरस से हरस भयो। गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ महाराज, बोलो जी भाई सब संतन की, सेवालाल महाराज की, सनातन धर्म की जय हो, जय।